आज देखती घामे में घूम घूम के आईना देखत हो, तोहे घामो ना लगत है का भइल का? अब का बताई तहरा से कि का भइल आ जान के तू करबा का? अरे भाई करे लायक रही तो करी आदमी ना, तू बतावा था। अरे इहे देखो तनी कि नैहर में कैसन रहे, हमार चेहरा कैसन रहे आ कैसन हो गईली आ कहाँ के फंस गईली। फंसालू? तारा के फंसा के ले आइल बनी हम, बियाह क के ले आइल बनी, बुझलू? हाँ जाना तनी बियाह क के लाइल बड़ो, यही से जारत तारो। सुनो एगो बात। हाँ सुनावा। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में।